भेस साढ़ा डोगरा, भेस साढ़ा डोगरा, मिट्ठी साढ़ी, हो मिट्ठी साढ़ी डोगरी जबान, दोस्तो, मिट्ठी साढ़ी डोगरी जबान। देस साढ़ा डोगरा, भेस साढ़ा डोगरा, मिट्ठी साढ़ी, हो मिट्ठी साढ़ी डोगरी जबान, दोस्तो, मिट्ठी साढ़ी डोगरी जबान। अगला बोल केह् ऐ? जिंदू कोला बद्ध कश्मीर प्यारा ऐ, जिंदू कोला बद्ध कश्मीर प्यारा ऐ, जम्मू साढ़ी डोगरें दी जान, दोस्तो, जम्मू साढ़े डोगरें दा मान। ताने सुने, मीह्ने सुने, केई बारी तुं'दे कन्नै गल्लां साढ़ियां, केह् उसी, लग्गी दियां, पर अज्ज बी ओह् बेल्ला गै होई दा ऐ। जिस बेल्लै लोक चर्चा करदे भई कनेहा प्यो ऐ, आपूं बी नचदा रेहा, गांदा रेहा, कुड़ियां कुस कम्म लाई ओड़ियां, पर जदूं अज्ज चर्चा होंदी ते इक चर्चा होंदी सरस, सरस तो खुशी होंदी, सरस दी बजह कन्नै ना जानने होर किन्ने मां प्यो गी एह् हिम्मत थ्होई होग, उ'नें अपनियें बच्चियें गी बाह्र कड्ढने आस्तै इक जिगरा कीता होग। अज्ज अस चिड़ी मेले आए, सानू कौन लब्भे? सानू सरस भारती दे पिता जी लब्भे, जिंदी सरस भारती बड़ी गै तरीफ करदी, और इंदी तरीफ करनी बी पौनी ऐ, क्योंकि बड़ी दूरा थमां इ'न्नै जेह्ड़ा ऐ कुड़ी अग्गें पजाया और बाकियें बी दस्सेआ कि कुड़ी खाल्ली घर दे कम्म कराने लेई निं ऐ, कुड़ी बड़ी दूरा तक्कर पुज्जी सकदी ऐ। ते ओह् सरस भारती पुज्जी ऐ। सरस भारती जी, मी एह् सनाओ, पूरी दुनिया गी ते पता ऐ कि तुसें दे पिता श्री दा किन्ना बड्डा श्रेय ऐ, लेकिन मतलब कि'यां बूस्ट मिलेआ तुसें दे पिता श्री ने, कि'यां आखेआ? क्योंकि अगर ग्रां थाह्रा दी में गल्ल करां ते लोक आखदे कुड़ियां खाल्ली चार दीवारी दे अंदर सोह्नियां लगदियां ते चु'ल्ला चौका करदियां सोह्नियां लगदियां। ते तुस केह् मतलब आखना चाह्गे? हून तुस बड़ी दूरा थमां पुज्जी गेदे ओ। खाल्ली में एह् निं आखगी कि सरस भारती खाल्ली सिंगर ऐ, सरस भारती होर हून मॉडल बी न, एक्टिंग बी करी लैंदे और बड़ी सोह्नी बी ऐ। ते कि'यां मतलब तुस लोकें गी दसगे? सभनीं शा पैह्लें ते सारें गी मेरी प्यार भरी नमस्कार, जय डुग्गर, जय मां डोगरी। और बड़ी अच्छी गल्ल कीती ऐ इ'नें कि दिक्खो, मिगी लगदा कि इक कुड़ी आस्तै जेल्लै नुहाड़ी फैमिली पूरी सपोर्टिव होऐ ना, खास करियै मां प्यो दा साथ ना, बैकबोन बनियै ओह् थुआढ़े कन्नै खड़ोते दे र'वो ना, फिर सफर होर जादा आसान होई जंदा ते खूबसूरत होई जंदा ऐ। ते मेरा सफर बी बड़े खूबसूरत तरीके कन्नै मेरे परिवार थमां गै शुरू होए दा ऐ। मेरी जेह्ड़ा बचपन ऐ, ओह् डोगरी लोक गीतें कन्नै, में म्हेशां उ'नेंगी सुने दा ऐ। अपनी प्हाड़ें दी खूबसूरती दे कन्नै कन्नै डोगरी लोक गीतें दी जेह्ड़ियां धुनां ना, ओह् कन्नै च पौंदियां रौंह्दियां हां। ते सफर उत्थुआं शुरू होंदा गेआ। अपनी मम्मी हुंदे कोला में मतियां चीजां सिक्खियां, अपनी दादी हुंदे कोला भाखां सिक्खियां। ते मिगी लगदा मेरे देआ खुशनसीब इंसान बड़े घट्ट होने जि'नेंगी एह् सारियां चीजां अपने परिवार च लब्भियां न। और बड़े हारे कलाकार होर बी कम्म करा करदे न, पर इक बेटी दे प्यो दा जेल्लै तुस मेल दिखदे ओ स्टेज उप्पर, है ना, डोगरी गीतड़ुएं दे कन्नै कन्नै ओह् निक्का निक्का साढ़ा डोगरी डांस, मिगी लगदा ऐ कि ओह्दी इक बक्खरी गै पंछान ऐ। और इस पंछान गी अस इ'यां गै बरकरार रक्खना चाह्न्ने आं तुं'दे सारें दे साथ कन्नै, तुं'दे सारें दे सैह्योग कन्नै, की जे कलाकार गी अग्गें बढ़ाने आस्तै, लोकें तगर पजाने आस्तै मीडिया दा बड़ा सैह्योग होंदा ऐ ते कन्नै गै आम पब्लिक दा बी इक कलाकार आस्तै बहुत सपोर्ट चाहिदा होंदा ऐ। ते रब्ब दी दया कन्नै थुआढ़े सारें दा सैह्योग थ्होआ करदा ऐ ते अज्ज अस बड़े पवित्र स्थान बैठे दे आं, बाबा जीतमल दे स्थान। और मिगी लगदा ऐ कि तुसें बोल सुने होने ने साढ़े कि वीर जोरावर सिंह ते डीडो जित्तो दियां अमर कहानियां, रावी चन्हां दियां पानियां, एह् मौजां कि'यां मनानियां। ते इत्थें बेहियै अगर अस अपनी डोगरी भाशा दा गुणगान करा करने आं ते मिगी लगदा साढ़े ताईं बड़ी सौभाग्य आह्ली गल्ल ऐ। इं'दे कोला में गल्लां होर बी करनियां, पैह्लें में पर इं'दे पिता श्री कन्नै गल्लां करनियां, रुमालू राम जी होरें कन्नै। तुस आखेआ ना, दूर प्हाड़ां दी किरणां कोल, उत्थै कुछ निं पुजदा, लेकिन अज्ज तुसें दी अक्खां च फिर अत्थरू आई गे। केह् याद आई गेआ तुसें गी गाना सनांदे सनांदे? एह् सरस भारती होरें ते चार लाइनां गै गाइयां, याद केह् आई गेआ तुसें? गल्ल एह् ऐ जी, सारें शा पैह्लें तुं'दे चैनल राहें सारें गी जय डुग्गर, जय मां डोगरी, धन्न मां डोगरी ते मिशन मां डोगरी। गल्ल एह् ऐ, दुख तकलीफां लग्गियां, धक्के बी लग्गे, गल्लां बी सुनियां, पर जिसलै खेत हरा भरा लभदा, हर पासै हरियाली लभदी, तो सारे धक्के, सारियां ताने मीने ओह् भुल्ली जंदे। इक्कै मनै च गल्ल रौंह्दी कि कुतै ना कुतै रब्ब दी अपार किरपा कन्नै ते तुं'दे सारें दे स्हारे कन्नै मां डोगरी आह्ले पासै गी अज्ज मते हारे कलाकार ते लोकां दा साथ थ्होआ करदा, उसी जानियै, उसी पंछानियै बड़ी खुशी होंदी। पर इक बेल्ला हा जिसलै कोई नेईं हा। मिकी इक्कै गल्ल औंदी ही कि तूं पढ़ा लिखा ऐ, जिसलै ग्रेजुएट होएआ ते ओह्दे शा पैह्लें अ'ऊं गांदा हा। 9मीं पढ़दे, 1979 कोला लेइयै अज्ज तक मिगी ओह् पराने उस बेल्ले दे किश मेरे गीत ते अज्ज दे गीत चेतै न। मेरा सफर कुत्थूं दा शुरू होआ ते कुत्थै पुज्जेआ ऐ, एह् अ'ऊं मालक दी कृपा कन्नै बेहतर जानदा। पर आनंद एह् लगदा कि जदूं चौनी पासै मां बोली डोगरी दी खुशबू असेंगी लभदी ते आनंद औंदा, पर अपना चेता बी औंदा कि जदूं लोक एह् गल्ल आखदे, "केह् करन लग्गेआ तूं, पढ़ा लिखा होई गेआ ते कुत्थै इस डोगरी गीतें च रुज्झी गेआ?" पर उस बेल्ले दी भाख, उस बेल्ले दे गीतड़ू, उस बेल्ले दे चोचले, उस बेल्ले दियां फलौनियां, घोड़ियां, कारकां, बारां, एह्दे कन्नै ढोलड़ू, शायद तुसें बी एह् लफ्ज पैह्ली बारी सुनेआ होना, ढोलड़ू। ढोलड़ू, मसादे, अज्ज बी साढ़े कला गी जानने आह्ले लोक एह्दे कोला परें न। अजें बी उ'नेंगी एह्दे बिच रुझने दी जरूरत ऐ। उस मां बोली डोगरी दी भरी दी गंढी गी फरोलने दी अजें बी लोड़ ऐ। ओह्दे बिच केह् केह् ऐ, एह् अतूं गै पता लगदा जदूं अस उसगी फरोलने दी कोशश करगे आं। अतूं लगदा कि परमात्मा, एह् मेरी माता, एह् केड्डा बड्डा खजाना हा, जिस खजाने दा तूं असेंगी बारस बनाई ओड़ेआ। तो ओह् जेल्लै चेता औंदा उस बेल्ले दे गीत जेह्ड़े, मतलब, मेरा बचपन था। एह् झुल्लेआं झुल्लेआं सरल सिंबला, एह् चोटी जे झुल्लै अद्ध गास ओ, एह् लै जाने मेरिये वे, चोटी जे झुल्लै अद्ध गास ओ। उस बेल्ले दी भाखां त्रोड़के, कुतै लम्मी भाख, कुतै त्रोड़का भाख, कुतै छेकड़ भाख, कुतै झेड़ा, ते कुतै नमां सुन्हाका चढ़ेआ साल, गद्दी गुज्जर ते बरकाल, डेरे लांदे उच्चे प्हाड़, धारें चलदा साढ़ा माल, रली गुआलू जंगल जाड़ै, मिट्ठे गीत सनांदे, ठंडियां छावां मिट्ठे पानी, मनै गी भरमांदे। चिऊऐ दा फुल्ल फिरेआ लाल, चिऊ नांऽ दा बूह्टा साढ़े प्हाड़ें च बंजै दे कन्नै कन्नै, मारुऐ दे कन्नै कन्नै, तोस दे कन्नै कन्नै पलदा, बड़ा शैल लगदा, जिसदा डिजाइन साढ़ा जेह्ड़ा ख'लके एरिये च लोगाठ दा बूह्टा ऐ, इ'यै जेहा होंदा। ओह्दे उप्पर लाल लाल बड्डा बड्डा फुल्ल लगदा, जेह्का लगभग खरा बड्डा बड्डा फुल्ल होंदा, और ओह् खट्टा होंदा। अस ओह्दी चटनी बी बनाने आं। ते साढ़े स्याने आखदे कि भई बवासीर दे उप्पर इक ओह्दी दोआई दे तौर पर बी कम्म आंदा ऐ। तो उसदा में वर्णन कीता दा कि शायद साढ़े कुतै साहित्यकारें कोला बी छुड़की निं गेदा होऐ ओह्। तो चिऊऐ दा फुल्ल फिरेआ लाल, जि'यां भाबी करै शंगार। स्येऊ चुआरू फुल्ले नाख, कैंथ कैंबलू ते बनदाख। फफरू ते कसरोड़ दा साढ़ै नित्त साग बनांदे। ठंडियां छावां मिट्ठे पानी, मनै गी भरमांदे। दुद्ध घ्यो साढ़ै बड़ा, बतरोड़ बतेरी, छाह् बड़ी, मट्ठा बी। दुद्ध घ्यो दी गल्ल निं लानी, पर खंदा कु'न ऐ? अस इक इक छटाकी छटाकी गी कट्ठा करियै ते अपनियां जरूरतां पूरियां करने आस्तै द'ऊं द'ऊं साल घ्यो सुच्चा रौंह्दा, ओह् बेचना ते अपनियां जरूरतां पूरियां करनियां। ओए जागतो, घ्यो सुच्चा, मत कोई खंदा होऐ, चखदा होऐ, औंगल बी ला। ओह् किस गल्ला? कि मत इं'दे कोला बची जा ते कुतै साढ़ी जरूरत पूरी होई जा। ते होंदा केह् आ, ओह् बजार च बेचना ते ओह् घ्यो खाना कु'न्नै? शाह् ने खाना, शाह्नियां खाना, शाह् दे जागतें खाना। ते रमालो रामी केह् थ्होंदा? में एह्दे बिच अग्गें वर्णन कीते दा। दुद्ध घ्यो दी गल्ल निं लानी, मौजां लुटदे शाह् ते शाह्नी, तो रमालो कित्त ने खानी, बीहा ढोडा थाल शाही दा, भोरी भारी खंदे, ठंडियां छावां मिट्ठे पानी, मनै गी भरमांदे। में तुसें कोला इक सवाल पुच्छना जेह्ड़ा मेरे मनै दा ऐ, लेकिन में पुच्छना जरूर ऐ, क्योंकि एह् जेह्ड़ा जमाना चला, इत्थै बी लोक डरदे अपनी कुड़ी बाह्र कड्ढने कोला, लेकिन तुस ओह् जेह्ड़ी इक रूढ़ीवादी सोच ही ना, ओह्दे उप्पर तुस इक मता जेहा, मतलब, क्वेश्चन मार्क लाया। तुस मिगी एह् दस्सो कि कि'यां तुसें अपना दिल बड्डा कीता कि नेईं, में अपनी कुड़ी किश कराना ऐ, में डोगरी, जेह्ड़ा तुस मिशन डोगरी आखेआ ना, ओह् वाकई एह् सरस भारती पूरा करा दी तुसें मिशन डोगरी। हां, अ'ऊं तुं'दे राहें खासकर इस पवित्र धरती उप्परा इक सनेहा बी देगा कि आओ, सच्चे धियां बेड़े दियां शेरनियां, धियां छड़ा गांदियां गै निं हैन, धियां छड़ियां नचदियां गै निं हैन, धियां आसमान दी दूरी गी नापी टकाउदियां, जेह्दे बिच्चा सुनीता विलियम बी ऐ। और उ'नेंगी दिखदे होई द'ऊं लाइनां लिखियां, धियां होंदियां बेड़े दियां शेरनियां, कोई पालियै दिक्खी लै। धियां होंदियां बेड़े दियां शेरनियां, कोई पालियै दिक्खी लै। असली उ'ऐ वर्णन करी सकदा, ते जिस दे बेड़े च इक, दो, तिन्न, चार जिन्नियां बी धियां हैन, स्हेई उ'ऐ सनाई सकदा ऐ कि असल च सच्च गै धियां शेरनियां न जां नेईं शेरनियां, पर उ'नेंगी अस मौका निं दिंदे। उं'दे उप्पर अस केई किस्म दियां पाबंदियां लाइयै उ'नेंगी आसमान दियां डुआरियां निं भरना दिंदे आं। उ'नेंगी अस जिंदगी दे चाऽ पूरे करने आस्तै प्रेरित निं करदे आं। जेह्ड़ा कम्म रमालो राम ने शायद कीता ऐ, ओह् अजें तक इक मिसाल ऐ। अजें तक हर मां प्यो आस्तै ओह् इक मिसाल ऐ कि आओ, अस तुस अपनियें बच्चियें गी इ'यै देहा टाइम देइयै अपनियें बच्चियें गी उ'नें उचाइयें गी नापने आस्तै, उ'नें उचाइयें गी पूरा करने आस्तै उं'दे बिच अस इक प्रेरणा देचै, तां जे ओह् बच्ची साढ़ा गै नेईं, साढ़े ग्राएं पिंडें शा लेइयै शैह्रें बजारें बिच्चा निकलदी ते देश च अपना कुसै ना कुसै खेतर च नांऽ उच्चा करै, उसदी चर्चा होऐ कि भई धी होऐ जां तां इ'यै जेही होऐ, उसगी बनाने आस्तै मां प्यो दा योगदान ऐ। जेल्लै मां प्यो बनाने गी लग्गी पौङन, फ्ही लगदा निं दुनिया दी कोई दूई ताकत ऐ जेह्की उस रस्ते बिच कोई रोड़ा अड़काई सकदी ऐ। बिल्कुल निं। ओह्दी जींदी जागदी मिसाल में आं। दुख लगदा ऐ, में ताने सुने, मीह्ने सुने, केई बारी तुं'दे कन्नै एह् गल्लां साढ़ियां, केह् उसी, लग्गी दियां, पर अज्ज बी ओह् बेह्ला गै होई दा ऐ। जिस बेल्लै लोक चर्चा करदे, भई कनेहा प्यो ऐ, आपूं बी नचदा रेहा, गांदा रेहा, कुड़ियां कुस कम्म लाई ओड़ियां। पर जदूं अज्ज चर्चा होंदी ते इक चर्चा होंदी सरस, सरस, तो खुशी होंदी। सरस दी बजह कन्नै ना जानने होर किन्ने मां प्यो गी एह् हिम्मत थ्होई होग, उ'नें अपनियें बच्चियें गी बाह्र कड्ढने आस्तै इक जिगरा कीता होग। ते लगदा बी ऐ, मंच दे आले दुआले, मंच दे उप्पर अज्ज ना जाने किन्नियां बेटियां जेह्ड़ियां अपनी कला, कला सिर्फ गाना बजाना नेईं, हर किस्म दी कला गी लेइयै, अपनी लायकी गी लेइयै ओह् बच्चियां मैदान च उतरी दियां न। परमात्मा ते बाबा जित्तो ते बुआ कौड़ी दे दर च मेरी एह् हत्थ जोड़ियै विनती ऐ कि उ'नें बच्चियें गी सच्च गै शेरनी बनाओ, तां जे ओह् बच्चियां साढ़ी पंछान रौह्न, ओह् बच्चियां डुग्गर दा मान सम्मान रौह्न। मता केह् आखां, मेरियां गल्लां मुक्कनियां निं, की के 1979 कोला लेइयै अज्ज तक जेह्ड़ा एह् लगभग 43 साल दा सफर ऐ, बड़ा लम्मा सफर ऐ। ते मुड़ियै अगली बारी फ्ही कुतै गल्ल अगली बारी असें फ्ही मुलाकात करगे ते पूरा सफर जानना। ते पैह्ले तुसें असें इक डोगरी गाना सनाना दोनें मिलियै। मेरा बड़ा चाऽ ऐ, अज्ज पूरा करो। ते मिगी लगदा उ'ऐ गीत असें सुनना चाहिदा, मेरे पिता श्री हुंदा गै लिखे दा ऐ, "देस साढ़ा डोगरा, भेस साढ़ा डोगरा, बस मिट्ठी साढ़ी डोगरी जुबान।" ते एह् गीत तुसें सारें जि'नें सुनेआ बी होना, जि'नें नेईं सुनेआ ते इक बारी परतियै सुनी लैओ। देस साढ़ा डोगरा, भेस साढ़ा डोगरा, मिट्ठी साढ़ी, हो मिट्ठी साढ़ी डोगरी जुबान, दोस्तो, मिट्ठी साढ़ी डोगरी जुबान। देस साढ़ा डोगरा, भेस साढ़ा डोगरा, मिट्ठी साढ़ी, हो मिट्ठी साढ़ी डोगरी जुबान, दोस्तो, मिट्ठी साढ़ी डोगरी जुबान। अगला बोल केह् ऐ? जिंदू कोला बद्ध कश्मीर प्यारा ऐ, जिंदू कोला बद्ध कश्मीर प्यारा ऐ, जम्मू साढ़ी डोगरें दी जान, दोस्तो, जम्मू साढ़े डोगरें दा मान। सारें गी मेरे पासेआ जय डुग्गर, जय मां डोगरी, ते तुं'दा बी दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद साढ़ी पूरी टीम दा कि तुसें कीमती वक्त। दर्शकें गी इक गल्ल अ'ऊं जरूर आखना चाह्ङ तुस कि दो आखो। गल्ल एह् आखङ कि अपने बच्चें गी मां बोली डोगरी दा मूल ज्ञान देने आस्तै कुतै तुं'दे शा बड़ी बड्डी भुल्ल निं होई जा, तां जे बच्चे बड्डे होइयै एह् गल्ल आखङन, "भई पापा मम्मी, तुस अपनी भाशा च गल्ल करदे हे ते असेंगी नेईं तुसें सखाई, तुसें असेंगी डाक्टर बनाई ओड़ेआ, इंजीनियर बनाई ओड़ेआ, JKS बनाई ओड़ेआ, IPS, IAS बी बनाई ओड़ेआ, पर भाशा दे बेल्लै तुसें साढ़े कन्नै बड़ा बड्डा जेह्ड़ा ना ओह् उस बेल्ला दा पाप कीता दा, ओह् असेंगी चेता रौह्ना।" कि रमालो राम ते साथी, एह्दे कन्नै होर डुग्गर दे होर मते खरे कलाकार इस मिशन गी लेइयै चले दे न कि असें बच्चें गी मगर लाए दा ऐ मां प्यो दा कि पापा, आपने हमें अपनी भाशा से दूर रखा, जे आपने जुल्म किया है जी। एह् अज्ज मसालां न। तो अ'ऊं एह् आखङ कि मत कुतै कोई भुल्ली जा अपने बच्चें गी अपनी भाशा दा मूल ज्ञान देना। ओह्दे कन्नै कन्नै आओ, धियें गी सच्चे गै शेरनियां बनाई लैचै। हर परिवार दे बेह्ड़े च मां डोगरी दा बूह्टा पलै, निग्गर फलै फुल्लै ते असेंगी संदोख होंदा रौह्ना कि सच्च गै सारे जने अपने पासै दा इक बड्डा योगदान देआ करदे न, जेह्दे बिच तुस सारें शा पैह्लें औंदे ओ। अ'ऊं सोशल मीडिया दी केह् गल्ल करां, अ'ऊं पराना आदमी आं, जिसलै किश नेहा, कक्ख बी नेहा। उस बेल्लै उ'ऐ चार लोक सबूत होंदे हे जेह्ड़े बेचारे सुनी जंदे हे, पर अज्ज संदोख बझोंदा हून इस उमरी बिच कि नेईं, आहा, कुसै बेल्लै दा दुख ते अज्ज सुख, सुख। ते अ'ऊं इ'यां गै आखना कि नौजवान पीढ़ी मते मते अच्छे अच्छे गीत लेइयै, अपनी कला गी लेइयै मां डोगरी दे चरणें च अपनी हाजरी प्रवान करदे रौह्न ते एह् इ'यां गै सारा परिवार चलदा र'वै, फलदा फुलदा र'वै ते तुस बी मां डोगरी दी रज्जियै सेवा करी लैओ, की जे जिंदगी च आखदे स्याने, मौका बार बार निं मिलदा ऐ। एह् मौका लग्गे दा ऐ ते डटी जाओ, वक्त साढ़ा ऐ, जींदे बी साढ़ा ते साढ़े जाने दे बाद बी साढ़ा, एह् अस डटियै आखदे आं। मता किश नेईं आखगे। बड़ा बड़ा शुक्रिया तुसें, दिल दी गैहराई कन्नै तुसें दोनें दा बहुत बहुत शुक्रिया। इ'नें दो गै मिशन न, इक ते अपनी बेटियें गी जेह्ड़ी ऐ शेरनी बनाओ ते उप्परा जेह्ड़ा मिशन डोगरी उसी कंप्लीट करो। वाकई अस अगर डोगरे आखने आं, अस डोगरे आं, ते फिर अस डोगरी बोलने च कैह्ली शर्माने होन्ने? ते अपने बच्चे इंग्लिश मीडियम च पाने, ओह् ठीक ऐ, लेकिन उ'नेंगी डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् घर ते तुसें सखाई सकदे ओ। एह् गल्ल स्हेई ऐ ना? बिल्कुल, और मिगी लगदा ऐ कि मां प्यो कोला बद्ध ते अपनी दादी कोला, दादे कोला बद्ध असें शैल डोगरी होर कोई निं सखाई सकदा। जी, जी, जी। पर जंदे जंदे गल्ल मिगी चेते आई कि समाज दा इक समाजी अंग, ओह् बी बड़ा जेह्का जरूरी अंग, जे अज्ज दे दौर च चौनी पासै नशा जेह्ड़ा हर परिवार गी अपना शकार बना करदा ऐ, ते कुतै उत्थै बी मां प्यो दे पासेआ भुल्ल निं होई जा, कोई एडमिनिस्ट्रेशन गी बलगदा र'वै, कोई पुलिस गी बलगदा र'वै कि ओह् औङन ते ओह् कोई एक्शन करङन। नेईं, सारें शा पैह्लें मां प्यो दी जिम्मेवारी बनदी कि साढ़ा बच्चा कुतै सिद्धा सूध बच्चा कुतै नशे दी चपेट च निं आई जा ते साढ़ा बच्चा उस गलत सोसाइटी च पेई जा ते साढ़ा नांऽ दे कन्नै कन्नै आंढ गुआंढ दे होर द'ऊं चार छे बच्चें गी कुतै उस रस्तै निं पाई ओड़ै। इस आस्तै मां प्यो दे अग्गें विनती ऐ, अपने बच्चे गी अच्छे संस्कार देने, अपने बच्चे गी अच्छा बनाने आस्तै गुआंढियें दे बच्चें उप्पर बी पूरी नजर रक्खनी और उ'नें बच्चें गी बी प्यार करना। दुद्ध, घ्यो ते नशे कोला दूर, दुद्ध घ्यो खाना ते नशे गी दूर नसाना, तालीम हासल करनी ते ओह्दे कन्नै कन्नै सेह्त याफ्ता कहाना, एह् साढ़ी जिम्मेवारी बनदी। आओ, अपने भारत गी स्वस्थ बनाई लैचै, अपने भारत गी विशाल बनाई लैचै ते नशे गी भलेआं मुकाई लैचै, एह् बी मेरी जिम्मेवारी बनदी। बहुत बहुत शुक्रिया। ते तुस इ'नेंगी बी प्यार देना, बहुत ज्यादा प्यार देना, क्योंकि इ'नें मां बोली डोगरी जेह्ड़ी बड़ी अग्गें तक्कर पजाई दी, और इं'दे जेह्ड़े स्वस्थ जीवन लेई जेह्ड़ी ऐ ओह् तुस जेह्ड़ी ऐ ओह् बी प्रार्थना बी तुस करी सकदे ओ। ते तुसेंगी कैसी गल्लबात लग्गी, ओह् तुस असेंगी दस्सना।